अरे भाभी, अब तक सो रही? उठ गई थी, फिर के सो गई। अरे भाभी, मुझे भी नींद सी आ रही है। मैंने न्यू सोची, भाभी गुलाबो के धोरै चल के सोऊंगा। तुम तो बेशरम हो रहे हो, कोई आ गया तो? क्यों भाभी, भैया राम बेशरम ना आया? चल बेशरम, मैं तेरे लिए चाय बना के लाती हूँ, तू बैठ। अरे सुन तो सही, मुझे चाय वाय की जरूरत ना, मुझे न्यू बता, अब तो ना आया चुराड़ा? ना, मैंने उससे मना कर दी, घर आने की जरूरत ना है। तो भाभी, तू भी किसी दिन मुझे न्यू ही कह देगी, मैं भी तो रंडवा ही हूँ। तू तो मेरे सौ काम आवे, तेरे से कैसे कह दूंगी? तू भी तो मेरे सौ काम आवे। चल बेशरम, मैं तेरे लिए चाय बना के लेके आती हूँ। हाय हाय रै गुलाबो मर ग्या, तेरे दूध लेण तै डर ग्या, तेरा दूध रै ठंडा कोन्या। ओ भाभी गुलाबो। अरे है के भाभी गुलाबो? अरे मैं भी हूँ यहाँ, पर तू यहाँ धार लेण आया? तू न्यू बता, जहाँ मैं आऊँ तू पीछे पीछे क्यों हालै? अरे यार, मैं तो दूध लेण आया। चल तो भाभी, दे दे फिर दूध। दूध अभी निकला ना है, थोड़ी देर में आके ले जाइयो। ए भाई, तू डेयरी पे तो ले सके है दूध को, क्या तुझे भाभी का ही दूध अच्छा लगे? अरे यार, तुझे ना पता, भाभी का दूध बाखड़ा है, बाखड़ा। अरे ढंग में बोल ले, भाभी का दूध बाखड़ा बता, साले की मारूंगा भोसड़ी पे। अरे यार, तू तो गलत समझ रहा, मेरा मतलब भाभी की भैंस बाखड़ी है। तुम दोनों क्यों झगड़ा कर रहे हो? थोड़ी देर में दूध निकल जावेगा, आके ले जाना। ना भाभी, अगर तेरे तै कोई गलत बोल लेगा ना, मैं साले की जुबान खींच लूंगा उसकी। जा, चला जा परे को। तुम दोनों क्यों झगड़ा कर रहे हो? रुको देवर जी, मैं आपके लिए चाय बना के लेके आती हूँ। ना, चाय की जरूरत ना मुझे, कुछ काम है। आपकी जो गांव की समस्या है ना, वो दूर हो जाएगी। ठीक है प्रधान। प्रधान जी, राम राम। राम राम जी। आज जोड़ा कैसे? आज नया झगड़ा कर दिया क्या? प्रधान जी, तुम्हें तो पता ही है, हम तो थोड़े बहुत लगा ही लें। लगा ले, साफ साफ बता क्या बात है? जी प्रधान जी, हम थोड़ी दारू पी लें। फिर नू कह गुंडला कुरा। प्रधान जी, हम तो बैठ के पी रहे थे, वो हमारे साथ में आके रामपाल ने मारपीट करी। सामू, तू जा, रामपाल और उसके भैयाओं को बुला के लेके आ। ठीक है प्रधान जी, अभी लाया। अरे नू बता, तुमने वो छेड़ा क्यों था? प्रधान जी, रंडवा कहता नहीं, उसने हमें गरमा दिया। ठीक है, आज आण दे, तेरा भी फैसला करेंगे। ठीक है प्रधान जी। ठीक है जी। प्रधान जी, राम राम। राम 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 जी, राम राम, राम राम। हाँ प्रधान जी, आज कैसे याद करा? ये रामू और सामू ये कह रहे तुमने इनकी पिटाई कर दी। हाँ करी, मैं के नाटूं, जब सुसरे पिटने का काम करेंगे तो पिटेंगे ही। ऐसा के कर दिया था इन्होंने? प्रधान जी, मैं बेचारी भाभी गुलाबो को बैंक में पैसे लिखवाने ले जा रहा है, ये वहाँ बैठे दारू पी रहे हैं और मुझे देख के न्यू कहने लगे, रंडुआ मौज ले रहा। प्रधान जी, हमने क्या गलत कह दिया? प्रधान जी, तम मुझे न्यू बताओ, अगर तम काणे को काणा कहोगे तो थारी भोसड़ी पे ना मारेगा? देखा प्रधान जी, आपको क्या कह रहा। भाई धर्मपाल, इसे समझा ले, क्यों राड़ मोल लेता फिर जायो। प्रधान जी, हम तो बहुत समझावे, पर यू समझता हो जब ही तो। इसते यू तो पूछो, यू रामे की बहू के धोरे के लेण जा? क्यों रे, रामे की बहू को ले जाण वाला तू ही पाया? भैया, मैं उसे बैंक में लेके गया, तुम्हें तो पता ही है उसका कोई सहारा ही ना है। प्रधान जी, हमने इसे कई बार देख लिया उसके घर। अरे, तू कहीं हमें बोलने लायक छोड़ देगा या ना? आज से पीछे जो उसके घर गए तो तन्ने ही जाणी। मैं तो ना जाने का हूँ, अगर मुझे इन्होंने रंडवा कह दी तो इन सालों की शिकल बदल दूंगा। ठीक है, आज के बाद तू रामे के घर नहीं जागा। और हाँ, तम दोनों भी सुन लो, अगर जो तमने इसे रंडवा कह दिया तो बस तमने ही जाणी। अब तुम दोनों भी जाओ, अपना काम करो। ठीक है प्रधान जी। प्रधान जी, इसकी गारंटी तो हम ले, यो आज के बाद रामे की बहू धोरे बिल्कुल नहीं जावे। चल अब घर चल, खड़ा हो। इस रंडवे ने भी गाम का नाश ही कर रखा। अरे कहाँ हो तम? अरे मुझे न्यू बता, भैया कहाँ है? देवर जी, तुम्हें सारा पता है, वो खेत पे रहवे, पर नू तो बताओ तुम कहाँ घूमते फिर रहे हो? अरे तन्ने बताऊंगा, तू बैठ तो सही। अरे तू भी बैठ। चलो अब बताओ, कहाँ घूम के आ रहे हो? अरे मैं तो बाजार गया हा, आज थारा त्योहार है ना करवा चौथ, मैं अपनी भाभी के लिए कुछ लाया हूँ। ऐसा क्या लाए हो देवर जी जो दिखा भी ना रहे हो? अरे भाभी दिखाऊंगा, पहले अपनी आँख तो बंद करो। लो, कर लिया है। हाँ, तू सबसे पहले करे। अब खोल लो। अरे वाह, कितनी प्यारी साड़ी है। भगवान करे हमारे कुआरे देवर की लंबी उम्र हो जाए। पर भाभी, मुझे लोग रंडवा कह कह के चिढ़ावे। कौन कहवे रंडवा? जिसकी इतनी सोणी सोणी भाभी हो, वो रंडवा कैसे हो सके? बस मेरा न्यू तो जी परामठा सा हो जा। मेरे जी में ऐसी ऐसी आवे, ऐसी ऐसी आवे, जण के कर दूं? हाँ हाँ, ठीक कह रहे हो तम। पर भाभी, एक बात और है। अरे भाभी, इतना प्यार तो घरवाली भी ना करती, और मैंने न्यू ही तो ब्याह ना करवाया। बताओ जी, 100 मरोड़ झेलनी पड़े हैं। अच्छा, अब हम काम निपटा लें, थारे भैया खेत से आते होंगे। ठीक है। भाई वाह, रंडवे आदमी की जिंदगी बढ़िया है, सारी कोई टेंशन ही ना है। और तो मजे ले होगा। देख भाई, तू रोज मत आया कर, तेरे चक्कर में पूरे गांव में बदनामी हो रही है। अरे भाभी, बदनामी भी उसकी हो जिसमें बदनाम करने लायक कुछ हो। देवर, मैं तेरे चक्कर में बदनाम हो रही हूँ, तू मेरे लिए क्या कर सके है? अरे भाभी, तू बता, तुझे क्या चाहिए? सोने का हार दिवा सके? अरे भाभी, यू काम तो मैंने पहले ही कर रखा। तू रुक, मैं बुलाया। अरे भाभी। हाँ देवर। देख, मैं तेरे के लाया। वाह देवर, इतना महंगा तोहफा। अरे तेरे भाभी, के महंगा और के सस्ता। सच्ची? हाँ भाभी, सच। जो मेरा है भाभी, वो सब कुछ तेरा ही तो है। मैं रंडवा ही तो हूँ, मैं कहाँ लेके जाऊंगा इसे? अच्छा देवर। हाँ भाभी। भाभी, मैं चल रहा हूँ घर, भाभी और बाट देख रही होंगी। ठीक है देवर। ये रंडवा हाथ से ना निकल जाए। अरे करमपाल, उरे को सुणिए। हाँ लिया। हाँ भैया। एक बात तो बता, इस रामपाल का के राह करे? इसने तो नाक में दम कर रखा, ना खेत का कुछ हिल्ला करता, रोज नए नए उलाहने आवे। भैया के बताऊं, कई ने तो मुझे कह दी कि रामे की बहू के धोरे जा, कोई कुछ कहवे, कोई कुछ कहवे, हम तो परेशान आ लिए इससे। अरे करमपाल, घर में जो कोई रंडवा हो ना, उस पे तो वैसे भी बहम करें। म्हारा घर इस लायक था के? इसके ब्याह की हमने थोड़ी कोशिश करी, जब कोई थमा ही ना हम के करें। अब तो सारी जिंदगी हमें ही करके खुआना है इसे। हम क्यों करके खवावें? आ जान दे आज उसे, कह देंगे भैया अपना अलग हो जा और कर और खा। और के बेचारी दोनों कद तक रोटी बना के खिलावेगी इसे? अजी, हमने थारी सारी बात सुन ली। अगर हम उसकी रोटी बना भी देंगे तो हमारा के घिस जागा? घिसता तो कुछ ना, पर उसे हम खेत में थोड़ा बहुत हिल्ला करने को कहे, कुछ डर है के? हिल्ला तो थारा भाई जब करे ना, जब तम दोनों उसके लिए कुछ काम छोड़ो। क्यों सरोज, ठीक कह रही हूँ ना मैं? हाँ दीदी, ठीक कह रही हो। जब पहले से ही न करवाया तो अब क्या करेगा? करो या मत करो, हम तो न्यारा कर देंगे, फिर हमारी तरफ से कुछ ही करो। अजी, तुम उसे न्यारा करोगे? जमीन दोगे, मकान दोगे, सब सामान भी दोगे, और फिर भी रोटी तो हमें ही पोनी पड़ेगी। हम क्यों देंगे रोटी? हमारी ओर से कैसी करो खाओ। जो उसे रोटी ना देवेंगे तो थारा भाई रोटी पोण वाली ले आओगा, फिर बालक होवेंगे। तम क्यों जमीन जायदाद के हिस्से करवाने में लग रहे हो? यो बात तो ठीक कह रही है दीदी, जब थारा भाई किसी और से रोटी पुआवेगा तो जमीन जायदाद भी तो उसको ही देगा। भैया, यू बात तो ये दोनों समझदारी की कह री। भैया, अब तो यू माल हमारा दोनों का है, ना तो इसमें ते एक हिस्सा और चले जाएगा। अजी, यो सारा माल म्हारा ही तो है, और उसका तो केला पेट है, उसकी थोड़ी सी लोल्लो चोप्पो ही तो करनी बस। भैया, ये ठीक कह री, रंडवे आदमी का कोई भरोसा ना है। जो उसकी जमीन अलग कर दी और उसके जी में बेचने की आगी तो? बात तो समझ में मेरी भी आ रही है, पर कोई ना, करो लल्लो चप्पो, कुछ पाने के लिए कुछ खोना पड़े। अब आई ना बात समझ में। तम खेत को चले जाओ, हम रोटी लेके वहीं आ जांगे। चल बे करमपाल, यू रंडवा तो भरना ही पड़ेगा। चलो। चलो। अरे भाभी, कहाँ रह गई? हम तो नहा धो के भी आ लिए। भाभी, ओ भाभी। ये बेचारा रामपाल भी कितना अच्छा है, कितना ध्यान रखे सबका, पर एक दूसरे के जो काम आवे, दुनिया उसे गलत समझे। ले देवर, हलवा खा, बन गया हलवा। ठीक है। जब तुम मेरे काम आ सको तो मैं थारे काम ना आ सकूं? हाय। मैं तो भाभी, इसी बात पे तू इस हलवे को तू ही खा पहले। ना देवर, मैंने थारे लिए बनाया है। ना भाभी, खाना तो तुझे ही पड़ेगा। अब आया ना मजा? भाभी, जब किसी काम को देवर भाभी मिलकर करें ना, तो बहुत मजा आवे। ये दुनिया दो रंगी है देवर। जो दूसरे के काम आवे, उससे दुनिया बहुत जले है। अरे भाभी, क्यों तू परेशान हो रही है? जो जले तो जलन दे, ले हलवा खा। खड़ा हो जा, शर्म का खोज नहीं तेरे, यहाँ बैठा हलवा खा रहा। भैया। भैया के बच्चे, नाक कटवा दी तन्ने हमारी, कहीं हमें बोलने लायक छोड़ देगा या नहीं? भैया, मेरी बात तो सुनो। हम ना छोड़े तन्ने किसी दिन के, यूं ही रहा था रंडवा। भैया, पहले मेरी बात तो सुनो। चुपका होके घर को चल। भैया, मेरी बात तो सुनो पहले। चल, घर ही सुनूंगा। तुझे शर्म नहीं आई? म्हारी इज्जत बेकार कर दी तन्ने, तेरे लायक काम है ये? चल। चल आगे को, देख रहा। चल, पां ठा ले आगे को। अच्छा, लखा रहा अब भी। चल, यहाँ पड़ जा। नाक तो कटवाई दी तन्ने म्हारी। जो तन मन सी रह रही, उसे तो बच जान दे। भैया, के बात होगी? अरे हुया के, इसने हमारी इज्जत मिट्टी में मिला दी। इसने हम कहीं बोलने लायक नहीं छोड़े। के हुआ, के बात होगी, क्यों गरम हो रहे हो? इसे रोटी देने की कोई जरूरत नहीं। ये रामे की बहू धोरे बैठ के हलवा खा रहा था। सारी की दावत तम भी खा लियो। क्यों, तमें यहाँ हलवे की कमी थी? जब तुम्हें हर चीज एक बार कहने पे मिल रही थी, तो वहाँ जाने की क्या जरूरत थी? जिस दिन तुझे प्रधान के वहाँ से छुड़ा के लाए थे, तुझे वहाँ जाने से मना करी थी, फिर भी ना रुका तू। हाँ, ना रुका मैं। अरे, तू म्हारी ओर से कहीं को खाता फिर, हमें तो हिल्ला करना खेत में, और तुझे बता दी, इस घर से लिकड़ के चला जा और आके बड़ ना जाइए। चलो तुम भी अपना काम करो। आ रे करमपाल। लच्छो, ओ मेरी लच्छो, अरे मेरी जान, मेरे बाबू, तू नाराज क्यों? देख, तेरे लिए मैं के लाया। बता, के लाया? मैं अपने लच्छो की निया मिठाई लाया। अच्छा। हाँ मेरे बाबू। यो मेरे लिए लाए? हाँ मेरा बाबू, तेरे लिए ही लाया। तुम तो मुझसे बहुत प्यार करो, पर मैं ही तुम्हें समझ नहीं पाई। चलो अंदर, मैं तुम्हें खाना खिला देती हूँ और मुझे तुमसे बहुत सारी बात करनी है। चल बाबू, आज तुझे मिठाई अपने हाथ से खिलाऊंगा। लो जी। लच्छो तू खा, मेरी जान, मैं तेरे लिए लाया। क्यों जी, खाना बना दूं तुम्हारे लिए? ना बाबू, अभी भूख ना है। तो कब खाओगे? जब भूख लगेगी बता दूंगा, अभी तो तेरे प्यार ते पेट भर गया। ठीक है जी। अच्छा तो मैं सो लूं। ठीक है, मैं बर्तन साफ कर लूं। काम वाम सब बाद में होगा, पहले दोनों आराम करेंगे। भाभी, ओ भाभी, अरे रोटी ले आ, भूख लग रही है बहुत तेज। भाभी। रोटी ना लाई? हमने ना बनाई तेरी रोटी वोटी, जा जाके गुलाबो के धोरे खा ले। भाभी, भैया ने तो मैं घर से काढ दिया। मैंने सोची भैया खेत पे होंगे, तू चल के रोटी खा ले। जब म्हारी इतनी करते करते तू वहां पहुंच लिया, हम ना देवें तुझे अब रोटी, म्हारी ओड़ तै कहीं जा। अरे भाभी, तू तो दे देगी मुझे रोटी, या तू भी ना देवे? देख देवर, हमने तुझे किसी चीज की कमी ना छोड़ी, टाइम से पहले दी रोटी, और तन्ने हमारी यो इज्जत राखी। भाभी, मैं वहां ना जाऊं, वहां तो मेरे 100 दुश्मन है। वहां जा या कहीं और जा, तेरे सारे रास्ते खुल गए, म्हारे घर में जगह ना अब तेरे लिए। अरे मुझे न्यू तो बताओ, तमने कुछ कमी छोड़ी मन्ने? कमी हमने भी ना करी। अरे वहीं जा, रही सही कसर वो रांड पूरी करेगी तेरी। हमें ना पता ऐसी ऐसी बात चल रही। भाभी, ऐसा मेरा हिस्सा ना है इस घर में, जो मुझे रोटी भी ना मिले। हिस्सा? हिस्से को सर पे धर के नाच ले, हमें ना चाहिए तेरा हिस्सा। अरे ना चाहिए तो मैं इस घर को छोड़ के चला जाऊं? हाँ तो चला जा, तेरे भैया आ गए ना तुझे मार पीट के घर से भगाएंगे। तन्ने इस घर पे कलंक ही ऐसा लगाया। तो ठीक है भाभी, चला जाऊंगा, पर मुझे रोटी भी ना मिलेगी इस घर में। हाँ चला जा, और बतेरी है रोटी देने वाली। ठीक है, तो जा रहा हूँ मैं। रामपाल, कैसे परेशान सा है? के परेशान हूँ, बस ससुरा मन सा ना लग रहा है घर में। तेरी याद सी आ गई, सोचा तेरी ओड़ भी चला चलूं। ये तो ठीक है, पर न्यू बता, तेरे भाई ने तेरे से कुछ कही थी क्या? बहुत कुछ कह रहा है मुझे, तेरे ऊपर लड़ाई होगी और घर से भी काढ दिया। पर मुझे न्यू बता, तू राख लेगी मुझे? ना ना, कोई क्या बोलेगा, तू पहले से बदनाम है। बदनाम को कुछ कह रहा हूँ मैं तुझे? मैं तो न्यू आया तेरे पास कि मुसीबत में तू ही साथ दे सके मेरा। काय की मुसीबत? हट्टा कट्टा है, कुछ करके खा ले या फिर महाराज बन जा, पर मेरे से दूर रह। तेरी गैल पहले से नाम जुड़ रहा है और बदनाम नहीं होना मुझे। सही कह रही है तू, आज तुझे बदनामी का डर हो रहा। जब इंसान का समय बुरा हो ना, तो अच्छे अच्छे मुंह मोड़ ले। चल भाभी, मैं तो चलूं। ठीक है। अरे यार मोना, के कर रहा तू? कुछ ना यार, ढोरों का काम कर रहा, तू बता कैसे आणा हुआ? अरे कैसे के आणा हुआ, ससुरा जी ना लगा, मैंने सोची तेरे धोरे चलूं। जी ना लग रहा? क्यों, ऐसी के बात होगी जो जी ना लग रहा? अरे के बताऊं यार, आज भैया ने घणी सुणा दी और आज तो रोटी भी ना खाई। अरे यू भी कोई बात है, आज रोटी दोनों गैल खाओगे। लच्छो, ओ लच्छो, देख मेरा यार आया है। यो यार है थारा, ये रंडुआ? हाँ, तू जा, हम दोनों के लिए रोटी बना दे। अभी तो मैंने बनाई ना, अगर बनाई भी होती ना तो इसे बिल्कुल ना देती। देख लच्छो, यू मेरा यार है, इसे ही कुछ ना कह दिए। हाँ, मैं तो कुछ ना कहने की, पर पूरे गांव को रोक लियो जो इसके बारे में उल्टा सीधा कहते फिरे हैं। गांव वाले कुछ भी कहो, पर तू कुछ नहीं कहवेगी। अरे यार छोड़ ना, मेरे ऊपर क्यों अपने घर में लड़ाई कर रहा तू? रामपाल, तू मेरा दोस्त नहीं, तू मेरा भाई भी है। अरे हाँ, तू लिकड़। देख भाई, रोटी घर तो खुआ ना पाया, पर तुझे चल होटल पे खिलाऊं। अरे ऐसी बात ना है, रोटी तो घर भी बन रही होएंगी, अब भैया भी खेत में जा लिए होंगे, अब वहीं जा खा लूंगा। यार तू बुरा मत मानिए, यू ऐसी ना ही, यू तो लोगों की बात सुन सुन के बदल गई। अरे यार मैं बुरा क्यों मानूंगा, मैं तो घर जा खा लूंगा, तू भी अपना काम कर ले। मेरा यार ऐसा तो नहीं था जितना लोगों ने बना दिया। ओम दिव्याय नमः, ओम गणेशाय नमः, ओम कालियाय नमः, ओम नमः शिवाय, ओम शांति, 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 शांति। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम चामुंडाय नमः, ओम दिव्याय नमः, ओम राधे कृष्णाय नमः, ओम भूमियाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम दिव्याय नमः, ओम कालियाय नमः, ओम कृष्णाय नमः, ओम राधेयाय नमः। ओम शांति, शांति, शांति। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। दिव्याय नमः, ओम गणेशाय नमः, ओम शिवाय नमः, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम चामुंडाय नमः, ओम शिवाय नमः। महाराज जी प्रणाम। आयुष्मान, बैठो। बताओ, किस कष्ट ने घेरा है? बोलो बच्चा, बोल क्यों नहीं रहे? घोर संकट, औरत तेरी है नहीं। महासंकट। बोलो बच्चा, क्या चाहते हो? महाराज, मेरे भाइयों ने मुझे घर से लिकाड़ दिया। महाराज जी, तम मुझे अपना चेला बना लो, मैं साधु बनना चाहता हूँ। बच्चा, चेला बनने में बहुत कष्ट है। धूने पे सिद्धि करनी पड़ेगी, पेट भरने के लिए भिक्षा मांगनी पड़ेगी। महाराज जी, मैं भिक्षा मांग के ले आऊंगा, बस तम मुझे अपना चेला बना लो। ठीक है बच्चा। बच्चा, हाथ अग्नि पे रखो। ओम चेला मुंडवाय नमः। ओम गुरु पुनवाय नमः। बोलो, मैं गुरु की सारी आज्ञा मानूंगा। मैं गुरु की सारी आज्ञा मानूंगा। बोलो, मैं गृहस्थी में वापस नहीं जाऊंगा। मैं गृहस्थी में वापस नहीं जाऊंगा। और भिक्षा में मिला सामान गुरु को लाके दूंगा। मैं भिक्षा में मिला सामान गुरु को लाके दूंगा। हाथ नीचे करो बच्चा। चेले, इसे अंदर कुटी में ले जाओ और भगवा वस्त्र धारण कराओ। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्।